कुशाभाऊ ठाकरे पत्रकारिता विश्वविद्यालय के प्रोफेसर डॉक्टर शाहिद अली के बर्खास्तगी ल लेके दायर याचिका ऊपर कोर्ट म होइस सुनवाई। कोर्ट ह शाहिद अली ल अंतरिम रिलीफ नइ देहे जाय के सुनाइस फैसला। अपन पक्ष रखे 15 दिन के दिहिस समय। जशपुर के पत्थलगांव अउ कांसाबेल क्षेत्र म दल से बिछड़े उग्र हाथी के 3 दिन ले जारी हे उत्पात। हाथी ह टांगरगांव समेत चार गांव म छह घर ल करिस ध्वस्त। वन विभाग ग्रामीण मन ल करत हे सतर्क। गरियाबंद देवभोग थाना क्षेत्र के मुजबहाल गांव म बिजली कर्मी के करंट के चपेट म आए ले होइस मौत। खंभा म चढ़ के फ्यूज जोड़े के दौरान होइस हादसा। हादसा ले बिजली विभाग म मचिस हड़कंप। न्यायधानी बिलासपुर म युवक कांग्रेस नेता करिस गुंडागर्दी। पद के रौब दिखात युवक कांग्रेस के जिला शहर अध्यक्ष शेरू असलम ह खेत म मोपका निवासी किसान परिवार ल दिहिस धमकी। किसान के निजी जमीन म कर लिए अवैध कब्जा। दुर्ग के मधुबन नगर बोरसी म कुछ बदमाश मन घर के बाहिर खड़े कार ल करिन आगी के हवाले, जेखर वीडियो सीसीटीवी म होइस कैद। देर रात बाइक से पहुंचे दू युवक मन कार म पेट्रोल डाल के आगी लगा के होइन फरार। अब पुलिस दूनों आरोपी मन के करत हे तलाश। बलौदाबाजार के पलारी ग्राम खरतोरा नाका म एक युवक ह अपन हाथ म इंजेक्शन लगा के करिस आत्महत्या। मृतक युवक विनय वर्मा रायपुर म डॉक्टरी के करत रहिस कोर्स। मृतक के पास से मिले सुसाइड नोट म अपन मर्जी ले खुदकुशी करे के लिखे हे बात। कोरबा दर्री थाना क्षेत्र म देर रात भाजपा वरिष्ठ नेता केदारनाथ अग्रवाल के कार म एक कार ले होइस जबरदस्त भिड़ंत। दूनों गाड़ी के उड़िस परखच्चा, एयरबैग खुले ले बांचिस लोगन के जान। नेता समेत अन्य लोगन ल आए हे मामूली चोट, घायल मन के अस्पताल म जारी हे इलाज। धमतरी के नगरी ब्लॉक म शुक्रवार के रात भर होए बारिश ले उफान म हे सोंढूर नदी। नदी के जल स्तर बढ़े ले छह गांव के ब्लॉक मुख्यालय ले टूटिस संपर्क। जान जोखिम म डाल के गांव के लोगन पार करत हे नदी। रायपुर म ओलंपिक दिवस मनाए के चक्कर म करे गइस बड़का जोखिम। छत्तीसगढ़ रोलर स्केटिंग एसोसिएशन ह 5 साल के लइकन ले ट्रैफिक के बीच कराइस स्केटिंग। प्रशासन ले घलो नइ लेहे गइस अनुमति।